हेलो दोस्तों, नमस्कार। आप लोग कैसे हैं? उम्मीद करते हैं आप लोग अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। हम एक पचरा गीत लेके आए हैं, आप लोग फुल वॉच करके देखिए और कमेंट में आप लोग ज़रूर बताना हमारा गीत कैसा लगा। देवी करवई हम सुमिरनवा हे चंदन के पेड़वाना। देवी करवई हम सुमिरनवा हे चंदन के पेड़वाना। तबे कहू मैया गाढ़े दिनवा यौबई हे अयन के दिनवाना। हे अयन के दिनवाना लिहलू मैहर में बसेरवा हे अयन के दिनवाना। लिहलू मैहर में बसेरवा हे अयन के दिनवाना। देवी करवई हम सुमिरनवा हे चंदन के पेड़वाना। देवी करवई हम सुमिरनवा हे चंदन के पेड़वाना। तबे कहू मैया गाढ़े दिनवा यौबई हे अयन के दिनवाना। हे अयन के दिनवाना लिहलू बेला पे बसेरवा हे अयन के दिनवाना। लिहलू बेला पे बसेरवा हे अयन के दिनवाना। देवी करवई हम सुमिरनवा हो चंदन के पेड़वाना। देवी करवई हम सुमिरनवा हो चंदन के पेड़वाना। तबे कहू मैया गाढ़े दिनवा यौबई हे अयन के दिनवाना। हे अयन के दिनवाना लिहलू चौरा में बसेरवा हे अयन के दिनवाना। लिहलू चौरा में बसेरवा हे अयन के दिनवाना।